by Manish Arya. शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर विशुनगंज। हगे माथावा में बान्हा हको हरियर मुरे ठावा देखो ही में लागा हको जादो जी के बेटावा माथावा में बान्हा हको हरियर मुरे ठावा देखो ही में लागा हको जादो जी के बेटावा अल्लाह भर बनावे ला बेचैन हकई गे अल्लाह भर बनावे ला बेचैन हकई गे यार जेडी के फैन हकई गे सखिया अरे जेडी के फैन हकई गे यार जेडी के फैन हकई गे यार जेडी के फैन हकई गे सखिया अरे जेडी के फैन हकई गे हगे हरा जेडी छाउड़ाली खइले ह बुलेट प हगे नामर पालेट प बोलावा हकौ डेट पर हे सखी हरा जेडी छाउड़ाली खइले ह बुलेट प हगे नामर पालेट प बोलावा हकौ डेट पर हगे चाचा वो कर सखी चेयरमैन हकई गे चाचा वो कर सखी चेयरमैन हकई गे यार जेडी के फैन हकई गे सखिया अरे जेडी के फैन हकई गे यार जेडी के फैन हकई गे यार जेडी के फैन हकई गे सखिया अरे जेडी के फैन हकई गे हे गे हगे अरे अमनी सावा घर हो मान गे हगे चलो सिनेमा तान गे गमछिए हो पहचान गे हे गे हगे अरे अमनी सावा घर हो मान गे हगे चलो सिनेमा तान गे गमछिए हो पहचान गे हगे सोनम के टिकल लालू चाचा पर नैन हकौगे सोनम के टिकल लालू चाचा पर नैन हकौगे यार जेडी के फैन हकौगे गे पागली अरे जेडी के फैन हकौगे शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर विशुनगंज।